जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं ह आप मन के संग गंगोत्री। बात करबो जांजगीर जिला के। अक्सर जिला म होवइया हर घटना म मीडिया ल तुरंत जानकारी देवइया पुलिस बड़का मामला ल सप्ताह भर आखिर छुपाइस काबर? ये बात संदिग्ध हे। अउ सबले बड़े बात ये हे कि ये मामला क्षेत्र के सम्मानित हाई प्रोफाइल जनप्रतिनिधि ले जुड़े हे। न्यूज़ 36 के संज्ञान म आए अउ पुलिस प्रशासन से मामला के जानकारी पूछे के बाद आनन फानन म मीडिया ल प्रेस नोट जारी करे गइस। जिला पुलिस कति ले जारी प्रेस नोट म बताए गइस के फोन म छत्तीसगढ़ राज्य गौ सेवा के अध्यक्ष रामसुंदर दास महंत के निजी सचिव तारकेश्वर दीक्षित ल अभद्र टिप्पणी करत जान से मारे के धमकी अउ 5 लाख रुपए के मांग करइया अज्ञात आरोपी मन ल रायपुर ले गिरफ्तार कर न्यायिक रिमांड म जेल भेजे के कार्यवाही करे गए हे। संबंधित मामला म गिरफ्तार आरोपी युवक के नाम अभिषेक झा उर्फ मुकेश अउ लोकेश्वर कुमार सोनकर हे, जेन रायपुर शहर के रहइया ये। महंत, जो कि गौ सेवा आयोग के अध्यक्ष हैं, उनके द्वारा इस मौके का जायजा लिया जा रहा था कार्यक्रम के संबंध में। उसी दौरान दिनांक 28 को ही उनके पास एक कॉल आया, लगभग 12 बजे के आसपास एक अज्ञात व्यक्ति का कॉल आया, जिस कॉल को उनके पीए तारकेश्वर दीक्षित के द्वारा अटेंड किया गया। इस पे वो राम सुंदर दास महंत जी को धमकी दे रहा था, गाली गलौज कर रहा था और उसके द्वारा उनसे एक फिरौती, 5 लाख की फिरौती की कॉल की गई थी। इस पर आईपीसी की धारा 294, 506बी, 507 और 386 आईपीसी के तहत इसमें अपराध पंजीबद्ध किया गया था और उस अज्ञात व्यक्ति की तलाश की जा रही थी। इसी दौरान मोबाइल लोकेशन के आधार पे लोकेश्वर नाम के एक व्यक्ति का इसमें लोकेशन मिला हुआ था। लोकेश्वर कुमार सोनकर, जो कि दुर्ग का रहने वाला है और रायपुर में रह रहा था। इसके लोकेशन के आधार पे जब वहाँ पहुँचे, उसकी दुकान पर पहुँचे, तो लोकेश्वर कुमार सोनकर के द्वारा बताया गया कि अभिषेक कुमार झा नामक का व्यक्ति, जो अक्सर ही उनकी दुकान में आया करता था सिगरेट वगैरह पीने के लिए, उसी दौरान उनकी दोस्ती थी और वो अभिषेक झा जो उसकी दुकान पर आया था और उस दौरान उसने लोकेश्वर कुमार सोनकर का मोबाइल मांगा था और उसके सामने ही उसकी सहमति से उनके द्वारा राम सुंदर दास जी महंत को कॉल किया गया और इस प्रकार गाली गलौज करते हुए फिरौती की मांग की गई थी।